राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो। तो सारा हूँ पहला तो थारो बहुत बहुत धन्यवाद है भी थे मेरो साथ बनाए राख्यो है, मने एक इसो स्थान दियो है जकाऊँ मैं आगे बढ़ सकूँ। तो बहुत बहुत तहे दिल हूँ थारो धन्यवाद है मेरी हिम्मत बढ़ाण खातर। देखो भाई, साथ बण्यो रेवे नी, इसो इयां लागबो करे भाई आपणे सागे है, तो जी करबो करे जण बो रास्तो छोड़ां ही ना, चालबो करां आपां, चालबो करां, चालबो करां। तो अब तो मने डरने की जरूरत ही कोनी, क्योंकि थे इत्ता सारा मेरे सागा हो। तो शुरू शुरू में तो मेरे मन में थोड़ी सी की टेंशन, चिंता, फिक्र सी हो री। तो अब दिन दिन, दिन दिन मने बहुत ही ज़्यादा थारूँ हिम्मत मिलने आन लाग री है। मेरी बहना है जकी मने बहुत ही हिम्मत देन लाग री है। मेरो एक परिवार बन गयो थारे सागे। दिल हूँ दिल तक पहुँचण गो, गहराई तक पहुँचण गो, मन हूँ मन की बात कहने गो, विचार हूँ विचार ने प्रकट करने गो एक रास्तो मिल गयो। तो बहुत आभार है थारो भी, थे आपका घर के काम में टेम काढ़ के और वीडियो देखो और लाइक कमेंट भी करन लाग रहा हो। तो बहुत ही बढ़िया लाग्यो मने, मन बहुत खुशी मिलण लाग री है। मैं को भी मेहनत तू जक्का वीडियो बनावे बेचारा सारा जक्का भी बनान लाग रहा, वां सारा ने भी सारा ही हकदार है। ई चीज का सारा ही हकदार है, जका बढ़िया मेहनत हूँ, मन लगन हूँ जका काम करन लाग रहा है, बाने सारा ने हक है। तो विश्वास तो थे बनाओ मारो, बोलने की हिम्मत तो थे सारा देओ, सुनो थे बढ़िया नी तो बोलण में कोई दिक्कत कोनी हुए। तो ए तो बातां मेरे मन की, जिकी मेरे मन में आई, बैठी बैठी के कोई बात मन में आ जाए तो बा मैं थाने सुना दूँ, और थे मेरी बात सुनो तो मैं थाने बात सुना दूँ। तो काल तो मैं थाने बतायो भाई, मैं दुकान गई, बाई खातर चूड़ी चाड़ी सामान समून ल्याई। तो आज तो बाई आएड़ा है घरे आपणे, तो बान खाणो खुणो खुआयो, इतनी देर तो जियां खाणो बनाण लाग री और पहला बान जियां ठंडो ठंडो पियायो, तो मने टाइम वीडियो खातर मिल्यो कोनी शूट करन खातर। टाबर स्कूल गेड़ा, तो मैं एकली ही इयां करके मने वीडियो शूट करन खातर टेम कोन मिल्यो। तो अब मैं जितो मेरो वीडियो शूट होसी बितो मैं थान करके दिखास्यूं, बाई ने दिखास्यूं, जका मेरे नणंद आएड़ा है बे, बा ने दिखास्यूं। और नणदोई भी आएड़ा है, तो बांगी इच्छा ही, बांगी माँ कोनी आपगा बेचारा में, खुद की बांगी मम्मी कोनी, और बे मारे नेड़े ही ब्याएड़ा है, पिताजी की बुआ की दोईती है बे। थान बांगो इंट्रोडक्शन करा द्यूं। तो एक बारी पिताजी की बुआ है नी, जका मारी दादी है, बांगो जी कर गयो, इयां कहे मन मिला ल्याओ कहे बठे मेरी दोईती हूँ। तो बांगी इच्छा होगी, मैं किनी जागी आवा जरा मई बांग डाणी, तो बाने मैं ले गया बठे डाणी में। तो भाई बाई मारा पूरा सेंधा हो गया, तो मैं बाने आंते बाकी इयां कही, भाई बाई थे ही आ जाइयो घरे एक दिन। तो बेचारा बिन बाई ने बहुत ही खुशी हुई। जद बा अब आण गो सुआंज बना लियो, पीछे तो कोई बाहूं कारण हूँ आईज्यो कोनी, तो आज आया है बाई, दिखास्यूं थाने भाई बाई आएड़ा है। तो वीडियो मेरे सागे इयां बण्या रहियो। और जित्ती आपणे कन खुशी है, देखो भाई, आपां और के दे सकां, आपणे कन खुद कन जित्ती खुशी है, खुद कन जको कुछ है, वो ही आपां अगले ने थोड़ो बहुत बांट दियां दे सकां, यूं सारा खुश हो जावे। तो मैं बाई ने भोजन भाजन तो करा दियो दोनों जना ने अच्छी तरिया। अब बाई बिन्ने मिलण गेड़ा है, जद मको मैं थाने बता दूँ थोड़ी सी के बर्तन बार्तन साफ करया। तो बाई का भाभी मैं थार काम बधा दियो, तो मैं क्यो कोई बात नहीं बाई, काम तो माणसां का ही बद्दी करे, काम ने की है, काम तो घरे करता ही रेवां। श्री कृष्ण भगवान ही गीता में क्यो भाई कर्म करनो अच्छी बात है, आपको निस्वार्थ होगे कर्म करो, निस्वार्थ भावना हूँ काम करो, तो देखो फल की इच्छा तो ना करो, फल तो आप ही भगवान देवे, ईश्वर आप ही परमात्मा देन आलो है। अर्जुन ने श्री कृष्ण भगवान ने गीता के एक अध्याय में आ बात बताई। तो कर्म करना बहुत ही अच्छी बात है। तो मैं मेरी वार्तालाप ज़्यादा लंबो लेगी, तो थे वीडियो देख के कमेंट करो ही हो, तो अब मैं थाने इयां कोन केऊँ, क्योंकि थे मेरे सागो पूरी अच्छी तरियां बण्या रिया हो, बहुत ही बढ़िया, इयां ही मेरे सागो देवो करियो थे। तो मेरे कन जको कुछ भी है, मैं थारे खातर लेगी आऊँगी, बनाऊँगी, और जितना मेरे कन कोई छोटा मोटा विचार है, मैं बताऊँगी थाने। तो ठीक है जी, बण्या रहियो मेरे साथ वीडियो। धन्यवाद है। तो आ बाई रेखा बैठी है, तो मको बाई बैठो, थाने मिलाऊँ सारा हूँ। तो देखो भाई, नणंद है मेरी, पिताजी की बुआ के दोहिती है, तो आज आए है ये। तो भाई बैठे है, ताई करे, मैं कयो राम राम कह दियो आन सारा ने, शंका है, इयां कह के राम राम कोन केऊँ। तो ये बुआ भतीजो दोनों ही बैठे है। देखो भाई, ओ तो भोजन करन लाग रियो है, अरे बाई ने अब करवास्यूं, खाणो खुणो खुआस्यूं। तो देखो भाई, सागे मको ल्यो थाने मिला द्यूं सारा हूँ। और अब बाई खातर खाणो घाल दियो, लेगे आई हूँ और आ भी आगी आपका कॉलेज हूँ। तो अब मैं कयो ल्यो जीम लियो रोटी। तो पहला मन्ने तो शौक है, थाने ठा ई है भाई छोरियां ने मेरा हाथों रोटी जिमाऊँ मैं, नणंद है मेरी। तो अब बाई ने मैं जिमाऊँ रोटी और सागे बाई ने संको सो आवे, क्यों छोटा टाबर ने तो जिमावां ने ज इयां कोन लागे, पर बाई ने इयां शर्म सी आवे। मैं पहल पोत एक मोरियो मेरा हाथों ही जिमाऊँ। तो आ देखो भाई, मैं बाई और तो उठ गया मिलण ने, और मैं दूसर भाई सही करी है, मेज माज और कुर्सी कार्सी रखी है, इतनी जगह है में एडजस्ट करनो ही पड़े है। तो आ अठे सारी चादरां चुदरां सही करके रखी दोबारा, खिंडेड़ी सी होगी, ए चादर सही कर दी। और मको बे आसी तन ओ हेलमेट है बटाऊँ मोटरसाइकिल आलो। तो ए देखो भाई, ओ यहाँ जियां ट्रे के नाश्ता आला अर बे थारे कप अर के कांच आला गिलास अर बे रखेड़ा, बां धो धो के रख्या हूँ। मको बाई आवे तन सही कर द्यूँ दूसरे, मिल गया आसी, तीन चार घर है हमारा बठे। जद देखो भाई, इंग मां तो मेरे नाश्ता आलो है, थाने दिखा द्यूँ, मको ला चल लागेगी जनाब, सारी चीज दिखाई द्यूँ। आ देखो, आ टेस्टी है, क्यों नमकीन ही पसंद है आजकल, मीठो तो आपां ने ठा है कोई खावे ही कोनी। तो ए भाई देखो थे, ए देखो, ये है बिस्किट और ए भाई ओ डब्बो है मिक्सचर भुजिया को। तो ये तो आपने नाश्तो दियो बाने, ये मिक्सचर भुजिया है। तो ए मैं अठे ही रख दिया, एक मको ला चलो पड़े है, बाद में ही रखस्यां। इतना कोई टाबर टूबर खावे वा। ए कप है और ए ठंडा वाला गिलास है, आने ठंडो और कोई पानी पुनी पियाए हो जद। तो देखो भैया, यहाँ दूसरे बर्तन बार्तन साफ करके मैं रख दिया। बाई के मैं करवा देस्यूं, मको क्यामी मैं आप ही कर लेस्यूं। ए देखो भैया, ओ बाई खाणो बनाएड़ो बां खातर, बटाऊआं खातर सब्जी थारे इंग मां दाल है और इंग मां आपणे हलवो है। तो मेरूं जिसी सेवा हुवे बिसी तो भाई हाजिर है। तो देख सको थे। और ए देखो भाई, अब आंगो सारा गो मैं दूसर सेट करके छोड़ दियो, दोपहर को टेम है, और आया ही बाई लेट ही आवियां। तो ओ मेरे सासू माँ को घर है, जठे बाई गया है। और ए दादी सासू र बैठ्या ताई करन लाग रिया सासू र। अब देखो भाई, रंग रंग कराए बाद में इसो सोहणो हो गयो घर। दूसर सोहणो पड़्यो घर करके आई, सफाई सफाई कर रही, तैयार करके। अब दिवालियां नी तो माथो कोन मारनो पड़े, अब कलर कालर होएड़ो है, सोहणो चमक गयो घर। ए देखो भाई, अब मैं बाई जान की तैयारी करे है, जन बाई ने कोई सूट साट देऊँ। मेहंदी तो पहला लगा दी दोपहर में, पर वीडियो शूट तो मेरो कोन करीज्यो, पर मैं भी मेहंदी लगा दी। तो ओ सूट बाई ने देन लाग रही हूँ, मको गर्मी आलो सो है, सिमाल लियो थे, तो लागसी थारे सोहणो। अर बाई पसंद आयो। और चूड़ी इंग मां है, एकर तो पिरावे ही, फिर बाई लेट हो गया जन मको। अरे मेरी काकी र सासू है भाई, सूट दिया, मैं सारा ही कोड करके देवां भाई, मैं सारा इकट्ठा हो जावां, छोरियां का स्वागत में सारी इकट्ठी होवां, बांगो लाड कोड करां। तो देखो भाई, कोई भी छोरी आवे, कोई भी बाई आपणे घरे आवे, तो आपां ने सारा हूँ ज्यादा तो बिन जरूरत है पहला प्रेम भाव देने की। जद फिर बाद में आपां देणो लेणो तो बाद की बात है, पहला आच्छी तरियां बोल जाओ, बाने भोजन करा दियो, आच्छी तरियां बां सागा हंस बोल जाओ नी, तो बा देणा लेणो मोटी चीज होवे। बाकी तो देणो लेणो तो आपणो गिफ्ट होवे। और आ देखो भाई, बटाऊआं ने सलाम करा दी और आपां दे दिया चादर और अबे जान लाग रिया है। देख सको थे। और अबे तैयारी कर राखी है और मैं आने बेर करूँ विदाई आंगी। तो बाई कही तो भाई वजन ना उठसी कोनी मोटरसाइकिल में, मैं को कोई बात नी, आपां मैं घाल देस्यूं। आपां इसा कामां में घणा ही तेज हां, थाने ठा है। चीज एक ही मको सारी थारी घालियो, सारा भाई आच्छी तरियां थाने दियो है, आगे सासू ने दिखास्यो, अपने रीति रिवाज तो देखो होवे ही है। अपनी तरफों तो आपां पूरी कोशिश करां भाई आईड़ी बेटी है जकी अपनी घरों उदास होगे ना जावे, तो ए जान लाग रही है भाई बाई। और राम राम जी थान सारा ने, थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो। तो सारा हूँ पहला तो थारो बहुत बहुत धन्यवाद है भी थे मेरो साथ बनाए राख्यो है, मने एक इसो स्थान दियो है जकाऊँ मैं आगे बढ़ सकूँ।